गुड मार्निंग दोस्तो, कन्नै मैं उठी बैठा ऐ, कन्नै जि'यां ही मैं उट्ठेआ, कन्नै रोटी खाद्धी, कन्नै मैं सिद्धा बाहर जि'यां ही निकलेआ ऐ घरै ते बाहर, कन्नै द्रबड़े च, कन्नै दिक्खेआ तां अग्गें धुंध पौंदी ही, अज्ज धुंध धंध कुछ बी निं ऐ। ते सिद्धा कोरा पेआ, अज्ज कोरे ने इ'यां ना बुरी हालत ऐ, बर्फ लग्गी जा दी पैरें च, मैं बड़ा दुखी होई चुकेआ, कन्नै बड़ी ठंड बधी गेई ऐ। ठाना च ना कोरा, ना ठंड, ना किश, कन्नै पूरे ठान सुक्के चली गे, कन्नै हून बड़ी ठंड लग्गी ऐ, कन्नै मैं बहुत दुखी होई चुकेआ, कन्नै सूरज बी निकलेआ अज्ज, भ्यागा ही खलारे पेई जाने न, मैं सूरजै दी हवा, तपश लैनी ऐ हून, हवा निं होंदी सूरजै दी, सॉरी, तां तपश लैनी ऐ हून, मैं गर्म होई जाना, टैंशन निं लैनी। अज्ज बड़ी शैल धुप्प लग्गनी ऐ, धुप्प सेकनी, कन्नै खाने खट्टे खाने, मैं दड़ुंज खाने, घरमीड़ियां खानियां, कन्नै होर पता निं क्या होंदा, असें बी खाई लैना किश क। तां दोस्तो, साढ़ी जिंगल पोट अग्ग बाली दी ऐ ना, कन्नै दिक्खी लेआ तुहां, सेकना बेही होऐ, पूरी जिंगल पोट ऐ, पूरी खलारे पाए ना भ्यागा ही, लौह्के लौह्के ञ्याणे न, तिन्हां दे मां बब्ब न, कन्नै पता निं कु'न कु'न न, मिंजा आपूं गै निं पता। Hello, hello, hello. बोल, लाइक करना, शेयर करना। लाइक करना, शेयर करना। और चैनल सब्सक्राइब करना। चैनल को सब्सक्राइब करना। खलारे। दोस्तो, अग्ग बली चुकी ऐ, कन्नै हां, अग्ग तपना लेई पेई हून, कन्नै धूं बी पेई गेआ अक्खी च। जिस पासै धूं ज्यादा बोले, "तू सस्सी गो प्यारा, तू सस्सी गो प्यारा", ऐसा कुछ निं होंदा। सस्सी गो कोई माड़ा निं होंदा, सब प्यारे होंदे, कन्नै सस्सू ही होंदियां माड़ियां, क्या दस्सिए हून। दोस्तो, एह् साढ़ी गाऽ, कन्नै मिंजो ते कुछ मंगा ही ऐ, है एह् गाऽ मेरी बड़ी प्यारी गाऽ ऐ, कन्नै मैं गाय दा दुद्ध पींदा निं ऐ, कन्नै मैं क्या दस्सां, गाय दा दुद्ध बड़ा बुड्ढेआं कन्नै बच्चें ताईं तां बड़ा सेह्तमंद होंदा, कन्नै साढ़े बर्गे जवानां ताईं सेह्तमंद निं होंदा, क्या दस्सिए भई, तुहानू पता ही ऐ। कन्नै गौ दा दुद्ध मैं पींदा निं, 4 किलो दुद्ध दिंदी ऐ भ्यागा संझा दो टैम, कन्नै दूने ही बारी ऐ मैं गायब होई जन्ना, तां भाबी दूंदी जां फिर ताई दूंदी। कन्नै मैं पीना मैंह् दा दुद्ध, जे कुसै अल मैंह् दा दुद्ध मिलगा तां मिंजा अल पजाई आनेओ, किलो 2 किलो पैसे मैं देंगा। मैंह् दे दुद्धै दा घ्यो मिलगा तां घ्यो पजाई ने मेरे अल। कन्नै मैं बड़ा शकीन ऐ, पर मैं खांदा ही निं ऐ, घरै आह्लें गी खुआइंगा। कन्नै ओह् साढ़ी घुराल ऐ, मांज लाइयै ओह् तने पर ओह् रक्खेआ ऐ, घाऽ रक्खेआ ऐ, पराली रक्खी, ओह् भोऽ रक्खेआ, पता निं क्या क्या रक्खेआ, पचां टोकरू बी ऐ, बरांडा बी रक्खेआ घाऽ, टैंशन निं लैनी। खाने ओह् गौआ अहां रजाई के रक्खने न, ऐसी कोई दिक्कत निं ऐ। दिक्खी लेआ, सेह्ता गी बी गौ ठीक ऐ, पर मेरी सेह्त निं बनदी मां, एह् पता निं क्या ऐ, मेरी गै सेह्ता ओह् कूचा लग्गेआ। दोस्तो, निक्के आने दिक्खा कितने प्यारे लग्गा दे, सौगी बैठे होए इ'यां नजारे लै दे पूरे, अग्ग तप्पा दे। कबू, बोलेगा कुछ, I love you वगैरह? I love you. ऐसे बोलते हैं। I love you. ओ बेंजो, खाई ओड़ेआ जागत ऐ, ओए बड़ा खराब ऐ, खाई ओड़ेआ नी। बड़ा गंदा बंदा ऐ। ओ दिक्खो कन्नै, मन्ना दा ही निं ऐ। अज्ज इन्नी बड़ा प्यारा होआ दा अज्ज, हैं? अज्ज एह् मामे दा गेआ हा, 15-16 दिन रेही गेआ, कन्नै बड़े दिनां बाद मिला, बड़ा लाड ला दा मेरे ने। बच्चे सबना दे बड़े प्यारे होंदे। मच्चे मन के सच्चे, किसी ने सच बोला है। और ये तो हमारा बहुत ही प्यारा काबू है, इसका नाम है काबू धीमान। और ये हमारी जानवी धीमान, साहिल धीमान एंड लुका भाई। खलारे बेस तो मन बेस। बस करे हुन, क्या बोला? दोस्तो, एह् साढ़े बड़का होरें दी दुकान खोह्ल्ली दी ऐ, कन्नै उ'नें दुकान खोह्ल्ली ऐ, कन्नै गंद पेआ हा तां बड़का होर झाड़ू ला दे न, सफाई लगे ओ करना। सफाई बड़ी जरूरी ऐ, थुआढ़े बी कुत्थै आस पास कुत्थै बी गंद दुस्सै, घरै दुस्सै, बाह्र दुस्सै, झाड़ू मारो कन्नै सफाई कर दो। भाएं सै बंदे दा गंद होऐ जां फिरी माड़ा मोटा कूड़ा करकट होऐ, जि'यां मर्जी इ'यां साफ कर दो। दोस्तो, मैं तां सोचना भई ब्याह् नेईं करना चाहिदा, कैं नी? झाड़ू लाना पौंदा। पूरे घरै पाया पैह्ला झाड़ू, बंदा इन्नी हून दुकान खोह्ली तां हून दुकाना मारा झाड़ू, क्या दस्सिये, हून ब्याह् बरे बंदे दा एह् हाल ऐ। तां मित्रो, कम्मै दा हो गेआ ऐ टैम, कन्नै झोलू हो गेआ ऐ पैक, तां मैं चली पौना हून कम्मेओ। कन्नै तुहां मेरी वीडियो दिक्खा, कन्नै तगड़े तगड़े खलारे पा, शेयर करा, सारियां जगह फैला, तां मैं प्रोफेशनल वीडियो बनाई सकां, मेरा चैनल ग्रोथ करी सकै। जे 2 गै म्हीने मैं तां तुंदियां वीडियो पानियां न, जे चैनल खरा चली पेआ तां मैं प्रोफेशनल वीडियो पा करनियां बड़ियां घैंट, तुआकी ताईं बड़ियां घैंट घैंट वीडियो लेओनियां, तुहां खलारे पा बस। दोस्तो, मैं बी पुज्जी गेआ लेबरा, लेबर साढ़ी कठोई होऐ। इक बारी फिरी तुहां जरा मैं मिलान अपनियां लेबरा, अब्बू भाई, मियां भाई, एप्पू भाई, कन्नै पूर्ण चाचा, साढ़े पूर्ण चाचा न। कन्नै बारी बरसी खटन गेआ सी, खटके लेआंदा टेबल, हाय वो मेरी लेबर, बड़ी घैंट मेरी लेबर। तां लेबरा पूरा कम्म चक्केआ ऐ, कन्नै तुहां भई साढ़ी वीडियो दिक्खा, कन्नै लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, कन्नै सब्सक्राइब करा चैनल, कन्नै इतनी फैला, इतनी फैला भई सब जेह्ड़े बेह्ले मजदूर हैन ना, तिन्हां तक्कर एह् वीडियो पुज्जी जा, कन्नै सब कम्मै लगी पौन, टैंशन निं लैनी। ध्याड़ी लगाओ और खाओ पियो, ऐश करो। दोस्तो, लेबर तां टैमे पुज्जी जंदी न, पर मिस्त्री रोज ही लेट कराइंदा। मैं बड़ा दुखी आं। 10 बजे कम्मै पर पुज्जना मिलदा ऐ, 9 बजे दा टैम होंदा ऐ, कन्नै इन्नी बड़ा धूं दित्ते मिस्त्रियां, कन्नै तां शोरू लड़ी पे न। मैं बड़ा दुखी आं ना, तैं मिंजो दस्सा ही नहीं जरा। दोस्तो, मैं कपड़े तां चेंज करेआ, पर न्हौते अजें 9 दिन होई गे न, न्हौने दा मौका नहीं मिला। भ्यागा जाने संझ होई जा दी ऐ, कन्नै मिंजो ताईं पानी गर्म करी रक्खने, मैं अज्ज न्हौना चाह्न्ना ऐ। वीडियो जेह्ड़ा बी दिक्खा, सब ना पानी गर्म कर रक्खना, कन्नै मैं सारें दे पानी ऐ न्हौना, टैंशन नहीं। दोस्तो, मैं ट्रैक्टर ट्राले च बैठेआ, कन्नै इस टैम बुरे लग्गी लाना ऐ, जंप लग्गा ऐ, बुरी तसल्ली होआ दी। मेरे शरीरै दा इक इक अंग जेह्ड़ा सा हिला दा बुरे लै। क्या दस्सां मैं, शरीरै दा इक इक अंग बी, सारे अंग हिला दे, कन्नै बी खलारे पवा दे बुरे लै। क्या ही दस्सां मैं, ट्राले च बड़ा ही मजा आवा दा बौह्ने दा। साढ़ा मिस्त्री ऐ, बड़ा लेट कराई दा। इक मेरा कैमरा बी लेई जा दा, फिर क्या दस्सां मैं तुसें। मिट्ठी वीडियो तू गड़का, ओह् पूरे जाचे ऐ। ओए, ओए। खिच्चा, खिच्चा। एह् साढ़ा चाचा कश लांदा निक्करी, धम्मन वेस करी जंदा, पूरे खलारे पाई जंदा। एह् बड़ा गंदा बंदा ऐ, बहुत लिज्जर बंदा। साल साल भर निं न्हौंदा, लोह्ड़ियै सै निं न्हौंदा। लोक चल लोह्ड़ियै ते न्हौई लैंदे, पर एह् लोह्ड़ियै बी निं न्हौंदा। बहुत कमीना बंदा ऐ। बाह्रा दिक्खा तुस, जि'यां कि जुल्फां दिक्खा में, बड़ा ही गंदा बंदा, लिज्जर, ना इन्नी दातन ना बुरश। दोस्तो, असें अद्धी छुट्टी कीती, कन्नै रोटी खाद्धी ऐ उ'नें, कन्नै जि'यां दिक्खा, रोटियां खाई के हाली बंदे कुछ दिक्खी लेआ, सेई गे न। गिद्दड़ें दा रिकार्ड तोड़ा दे, क्या ही दस्सां मैं, कुछ हाली खाई जा दे, खान के ओड़े, हंज निं दित्तियां न रोटियां, बड़े कुत्ते बंदे ने, किले किले खाद्धे। इक बंदा तां बी सुत्तेआ गिल्ला ही, भुइयां ही सेई जा दे, कोई अक्कल निं ऐ इ'नें। भुइयां सेई जा दे, मैं तां बड़ा बेअक्कल आं, मैं बी भुइयां सेई जा ना। ऐ मित्रो, एह् ऐ मेरे दादूए दा लौह्का पुत्तर, कन्नै मेरे डैडियै दा लौह्का भ्राऽ। तां मैं क्या दस्सां, बड़ा भारी खतरनाक बंदा ऐ एह्। इद्दा कोई साथ ना दै, जेह्ड़ा इसी इद्दा साथ दिंदा, तिसी एह् मरोआई के रक्खी जंदा। बहुत ही गंदा बंदा ऐ। इसी ओह् बस इक बीड़ियां चस्का, जित्थों इसी ओह् पैसे मिली जांगे, तित्थों इन्नी वोट पाई देना। इब्बै दा वोट बी जित्थों पैसे हे, तित्थों निं पाया ना, जित्थों बोतल मिली गेई, तित्थों पाया। इद्दा धूड़ू भाई निं कामयाब कीता। तूं ही निं कीता, बड़ा खराब ऐ तूं, इन्नी निं पाया वोट। एह् ते उं'दे अपने धोखा देई जंदे मित्रो, अपने पर विश्वास देआ करदे। लोकां पर बी इक अद्ध बारी विश्वास कर लैना, अपने पर विश्वास निं करना। बहुत ही बंदे खतरनाक, अपने सप्पै दा बी खतरनाक डंग मारदे। मित्रो, एह् साढ़े ठेकेदार न, किरमड़ी खा दे न, तगड़ी किरमड़ी ऐ, माड़ी मोटी। तां चाचा बी न साढ़े, तां अपने अंकल जी, बहुत ही घैंट अंकल हैं ये, इनका तो मैं बहुत ही तगड़ा फैन हूँ। बेह्ले जरा नहीं बौंह्दे, लगी रैंह्दे, पता नहीं क्या ऐ इ'नें, खुरकी बड़ी ऐ, कम्मै लगी रैंह्दे 24 घैंटे ही। दोस्तों, मैं क्या ही बताऊं, क्या ही करमीड़ी है, बहुत ही स्वाद करमीड़ी है, इस जैसी करमीड़ी कहीं नहीं मिली मेरे को। ऐ सड़ी गेदी करमीड़ी मां ऐ। मेरे लेखा कोई नहीं खाई सकदा, खट्टी भैन चो। पर ऐ स्वाद ऐ यरा, क्या दस्सां। मित्रो, एह् अज्जकल शलैरू, इक तां इस भ्यागा उठदे निं, अस कम्मै चली पे कन्नै सुत्ते रैंह्दे, गेमां खेलदे, भैन दे यार, एह् भैन ही होए, भैन दे टके, पता निं क्या क्या ने। ओ चाचे दी बंदी छड्डी गेआ, चाचा बड़ा दुखी अज्ज। सैड गाने सुना, क्या दस्सां मैं, पत्थरां च बी सी ओह् इ'यां लग्गा भई मैं स्वर्ग च ऐ। यार च धोखा मिलेआ सी, ओह् बड़ा दुखी ऐ भैन दा यार, क्या ही दस्सां मैं। तो कैसी लगी मेरी आपको ये वीडियो? तो मैं प्हाड़ी में बोलता हूँ यार, मेरी वीडियो तो जो कदे लग्गी, जे शैल लग्गी होंगी। ज्यादा बोला ना, हैं? मिस्त्री होंगा अपनी जगह, हैं? बोलना ते। तू है, बाकी कोई भी नहीं है ना। अच्छा। और ये पूरे हिमाचल दा तू गंदा आदमी है। गंदा आदमी। गंदा, सबसे गंदा आदमी है। ओ भाई। हैं? बेवकूफ बना तू। बेशर्म ते राती बेशर्म। बेशर्म। दिक्खने आह्ले सबसे ज्यादा बेशर्म। मारो मुझे। इ'नें कुछ होर मिलदा, में लुक्का भाई मिलदा ते नहीं आई जाइए। आई जाइए। हैं? कल तुहां चली गे। बेशर्म के, शर्म चाहिदी निक्की माड़ी मुट्टी। निकल के गे। हाँ, अज्ज दा भाई। ओथों दिक्खी लिया। तो ये चाचा थोड़ा पागल है, मेंटल है, ऐसे ही बोलता रहता है। इनकी बातों पे आप गौर नहीं करनी है और मेरी वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करना है। दमन बेस करनी है, खलारे पाने हैं, दमन बेस।